जांजगीर के शिवरीनारायण अंतर्गत ग्राम पंचायत कुरियार के एक अइसन मामला आघू आए हे, जिहां प्रेमी ह अपन प्रेमिका के आपत्तिजनक तस्वीर ला ओकर मंगेतर ला भेज दिस, जेकर बाद ओकर बिहाव टूट गइस, जेकर ले क्षुब्ध होके युवती अपन जान दे दिस। युवती के परिजन थाना म शिकायत दर्ज कराए रहिन। जानकारी के अनुसार युवती के कुरियार के रहइया विशाल यादव संग प्रेम संबंध रहिस। युवती के परिजन जब ओकर बिहाव कहीं अउ तय कर दिस, त प्रेमी विशाल ला ए बात पसंद नइ आइस अउ ओहा युवती के मंगेतर ला ओकर आपत्तिजनक फोटो भेज दिस, जेकर बाद मंगेतर हा बिहाव टोर दिस। ए बात ले गुस्साए युवती अपन प्रेमी के घर पहुंचिस। प्रेमी हा ओकर कोनो बात नइ सुनिस। युवती ओकर घर के शौचालय म ही आगी जान ले दिस, जेकर बाद ले ही आरोपी फरार रहिस, जेला पुलिस मुखबिर के सूचना म धर दबोचे हे। ग्राम कुरियारी में दिनांक 22/5/19 को अमेरिका बाई फांसी लगाकर विशाल यादव के घर में आत्महत्या कर ली थी, जिसकी जांच पर पाया गया कि अमेरिका बाई के होने वाले पति को विशाल यादव आपत्तिजनक फोटो दोनों का भेजा था, जिससे दुखी होकर अमेरिका बाई आत्महत्या कर ली थी। सर, आरोपी के खिलाफ कार्रवाई की गई, इसके बारे में? मर्ग जांच पर आरोपी विशाल यादव के विरुद्ध में धारा 306 का अपराध सिद्ध पाया गया, जिससे आरोपी विशाल यादव ग्राम कुरियारी का गिरफ्तार करके न्यायिक रिमांड पर भेजा गया है।